अभी की बड़ी खबर, खेसारी लाल यादव के रोमांटिक राजा के वीडियो 17 तारीख को आवे को बा भाई लोग। 17 तारीख को आएगा रोमांटिक राजा का फुल वीडियो, और टीजर 15 तारीख को आ रहा है भाई। एकदम गर्दा गर्दा मचाने आ रहा है। और उससे भी बड़ी खबर, पवन सिंह के भी गाना जिंदगी 15 तारीख को रिलीज हो रहा है भाई लोग। एकदम तबाही खबर बा एकदम। पवन सिंह और खेसारी भाई एकदम दुनू का दुनू गर्दा गर्दा भोजपुरी इंडस्ट्री में मचा रखा है भाई। एकदम तबाही खबर बा। पवन सिंह के फैन और खेसारी लाल यादव के फैन एकदम तैयार हो जिया 15 तारीख को एकदम तबाही मचावे खातिर। एकदम तबाही खबर बा, तबाही गाना दुनू एक पे एक बा। एगो का नाम है जिंदगी, एगो का नाम है रोमांटिक राजा। एकदम तबाही बा, तबाही। ठीक ना, ज़्यादा वीडियो को शेयर करी, कमेंट करी, एकदम तबाही मचाई है ना। आप लोग देख रहे हैं भोजपुरी सपोर्ट न्यूज। जय हिंद।